जोहार छत्तीसगढ़। अभी जिस हिसाब से छत्तीसगढ़ के माहौल ला ये बाहरी परप्रांतीय मन बिगाड़े के जो कोशिश करत हेवय और जो एक मामूली शब्द के अर्थ के अनर्थ बना के जो राज्य से लेकर देश तक फैला दिए हे, इमन काफी हद तक सक्सेस हो चुके हे। और एला इमन फैलावत काबर हे? काबर के छत्तीसगढ़ के असली मुद्दा ह दब जाए। छत्तीसगढ़िया समाज अब ये चीज ला जानना चालू कर चुके हेवय कि हमर हर एक चीज म ये बाहरी प्रांतीय मन, ये जो शरणार्थी हेवय, एमन हर चीज म कब्जा करत हे, चाहे वो हमर जल जंगल जमीन हो, चाहे वो हमर पुरखा मन के नाम हो, चाहे हमर चौक चौराहा हो, हर जगह पे एमन कब्जा करे बर उतारू हो चुके हे भाई। ये बात ला छत्तीसगढ़िया समाज मन समझना चालू कर चुके हे। मैं ये व्यक्ति मन से पूछना चाहत हूँ कि आखिर एक शांत प्रवृत्ति के छत्तीसगढ़िया ला इतना आक्रामकता के साथ में तुहरे देवी देवता के साथ में उदाहरण पेश काबर करे ला पड़त हे? मैं बतात हूँ काबर करे ला पड़त हे। काबर के तुमन जिस हिसाब से अपन देवी देवता ला चौक चौराहा में स्थापित करना चालू कर दिए हवा, तो हम तो उदाहरण पेश करबो। हमर जहाँ पे पुरखा मन के मूर्ति स्थापित होना चाहिए, वहाँ पे तुहर पुरखा के मूर्ति स्थापित करवावत हो। जहाँ पे हमर पुरखा मन के नाम रहिस हे, वहाँ पे तुहर पुरखा के नाम ला रखना चालू करत हो। तो हमर आँखी म जो दिखही, ओही ला हमन उदाहरण पेश करबो। अगर तुमन ला बुरा लगत हेवय, तो चुपचाप अपन कुरिया म अपन देवी देवता ला अंदर म रखव, और तुहर कुरिया से अगर हमन उदाहरण पेश करबो, तो हमन वहाँ पे गलत रहिबो। अगर हमर छत्तीसगढ़ म अगर तुमन जगह जगह पर अपन देवी देवता ला अगर स्थापित करिहा, तो एक बार नहीं, हजार बार हमन उदाहरण पेश करबो। अगर तुमन ला बुरा लगत हे, तो कायदे से बुरा लगना चाहिए। कल एक ओपन डिबेट में गे रहे हों, जहाँ पे जब बात ला रखे हन कि इस प्रकार से तुमन हमर हर एक चीज से छेड़छाड़ करना बंद कर देवा, छत्तीसगढ़िया मन आप मन ला सही से जियन खायन दीही। तो बाकायदा एक परप्रांतीय के भी ओती बले जवाब आथे और बोलथे कि हमन तो एक संवैधानिक रूप से चेंज करवाए हमन, तो तुहू मन ला अगर चेंज करवाना है तो तुमन जावव शासन प्रशासन के पास में। मतलब हम छत्तीसगढ़िया मन अपने हक अउ अधिकार बर हमन जगह जगह में फिर से जाइन कि ये बाहरी प्रांतीय मन हमर देवी देवता, हमर पुरखा मन के नाम ला चेंज कर दिए, तो शासन प्रशासन हो, फिर से आप मन हमर देवी देवता, हमर पुरखा मन के नाम ला वहीं पे फिर से स्थापित करो। मतलब हमन के इतने ही काम है। और तुमन के काम इतना हेवय कि हमर हर जगह में जा जाके हमन के देवी देवता के जगह में हमन के पुरखा मन के नाम में तुमन अपन पुरखा के नाम ला रखत जहा। तो ऐसे नहीं हो सके भाई। हम तो जहाँ से बीमारी उत्पन्न होवत हे, वहीं देखबो, और जहाँ बीमारी उत्पन्न होवत हे, ओला ही जड़ से खत्म करे के कोशिश करबो। तो तुमन एक बीमारी हरव, और लगथे तुमन अपन औकात ला भुला गे हवा। जगह जगह से मारवाड़ी भगाओ, सिंधी भगाओ करके कई राज्य से ये आह्वान हो चुके रहिसे और भगा भी चुके रहिसे। ओकर बावजूद भी लगथे तुमन अपन जो औकात है ओला भुला गे हा। अब तुमन खुद चाहत हव और खुद छत्तीसगढ़िया मन ला मजबूर करत हव कि तुमन ला भी यहाँ से मारवाड़ी भगाओ, सिंधी भगाओ, ये सब चीज के जो परप्रांतीय मन ला भगाए बर एक मुहिम तैयार होवय करके तुमन खुद चाहत हवा। अब सोच लेवव, जेन दिन छत्तीसगढ़ से अगर छत्तीसगढ़िया मन तुमन ला भगाना चालू कर दिही, ओ दिन कोनो राज्य के मन तुमन ला स्वीकार नइ करय। अउ एक अउ बात, न तुहर राज्य हे, न तुहर देश हेवय, इतना भी ला भुलाहा मत। तो छत्तीसगढ़िया मन ला इस प्रकार के मजबूर भी मत करो। हमन बाकायदा छत्तीसगढ़िया समाज एक अइसन समाज हे जेमा कूट कूट के सहनशीलता भरे हे। जिस हिसाब से तुमन गारी देवत हो खुले तौर में यही हवा, ओकर बावजूद तुमन शांति के तौर में हवा ना, तो ये तुमन ला छत्तीसगढ़िया मन के एहसान मानना चाहिए। नहीं तो अउ कोनो राज्य के रहतिस ना तो तुमन ला दौड़ा दौड़ा के मारतिस, इतना तो तय रहिस हवय। तो औकात में रहना चालू कर लेवव, नहीं तो छत्तीसगढ़िया मन सहत तो हवय, लेकिन जेन दिन अगर वापस करना चालू करिस तो चक्रवृद्धि ब्याज तो जानत होइहा ना, चक्रवृद्धि ब्याज के साथ में वापस करही, इतना भी याद रखिहा। ये तो बात होइस परप्रांतीय मन के जो यहाँ पर तांडव करत हेवय, अपन औकात में रहना चालू कर देवव। अब बात कर लेथन एक महाराष्ट्र के एक व्यक्ति आए हवय, जेहा बहुत गंदा गंदा गाली देवत हवय। तो बात ऐसे हवय के तोला तो सिर्फ एके व्यक्ति के गाली देहे आथे, तो अगर हम छत्तीसगढ़िया मन जब गाली देबो ना, तो सात पुरखा के गाली देहे बर हमन तैयार हवन, है ना? अब एक गाली में पूरा सात पुरखा के गाली रहिथे, तो सबो कोई एक गाली में ना सात पुरखा निपट जाही। तो ये जो अपन चपड़ चपड़ मुंह ला जो खोलत हस ना, अपन मुंह ला बंद करके रख, और जो तोर मुंह जैसना हवय ना, ओकर हिसाब से, तोर मुंह के हिसाब से तोर दिमाग घलो हवय। तोर पास में अतना दिमाग नहीं है। आखिर छत्तीसगढ़िया मन काबर इस प्रकार से बोले में मजबूर होवत हे करके? और ते काला बोलत हस, देश किसी के बाप का नहीं है, तो छत्तीसगढ़ किसके बाप का है? तुम्हारे बाप का है? कि ये सिंधी मारवाड़ी के बाप का है। तो अपन मुंह ला ना चुपचाप बंद करके रख और बाप वाप के ऊपर जाबे मत। जैसे तैं बोलत हस ना, देश किसी का बाप का नहीं है, तो वैसने छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के बाप का है, लेकिन बाहरी प्रांतीय लोग के बाप के नहीं है, है ना? तो अपन औकात में रहना चालू कर दो। और बिना जाने समझे कोकरो मुद्दा में कूदने के जरूरत नहीं है। और हीरो बने के इतना जरूरत है ना, तो जा, जहाँ हीरो बनत है ना, वही बन। छत्तीसगढ़िया मन के मैटर में तोला हीरो बने के जरूरत नहीं है, औकात में रह जा।